संगवारी हो, मोर तो शादी नइ होए, लेकिन मैं आने डौकी डौका के झगड़ा देखथंव ना, त मोला बड़ मजा आथे। मोला लड़ाई झगड़ा अतका मजा आथे ना, का बतावंव। मोर बगल घर के समारू मन झगड़ा होत रहिस बिहना, त मैं छानी म चढ़ के मुर्रा खात झगड़ा देखत रहेंव ओमन के। मार कका समारू, काकी ल बनेच भतका। काकी तू चुंदी ल हटा के मुड़ ल बोर दे न चूल्हा म, जी सकत नहीं। ओही दू फुंदिया वाला फिर कहानी, दू फुंदिया मैं दोनों ल गोठियाथंव। अतका तार मजा लेवइया ना मैं लड़ाई झगड़ा के, त आने कोई ल का कहंव, मोर दई ददा झगड़ा होत रहिथे ना, तभो मैं मजा लेथंव, नइ छोड़ावंव। मैं बाबू ल कहत रहेंव, "बाबू, दई ल मारे नइ सकत हस गा?" अउ दई ल कहत, अउ दई तहूँ ओको चटका लगा दे न बाबू ल, सकत नहीं, आजकल पति सती नहीं देखना चाहिए। बड़ मजा लेवइया, त मोर एक गोठ ल सुन के ना इनके झगड़ा बंद हो जाथे। काबर कि दई ह सोचथे, "टूरा छोड़ाय नइ हे, मारही त मोला।" बाबू कथे, "मार दिही गलती से डौकी ह, त छोड़ाय नइ हे टूरा।" कहिके इनके झगड़ा ह शांत हो जाथे। त ओतके तार मजा लेवइया, मैं आने के मजा लेथंव, अपनो घर के मजा लेथंव। मान लेवा, बाबू पीला ह जादा रात घर आही ना, त ओकर डौकी फिक्स ओला झगड़ा करही, "कहाँ रहे भड़वा, अतका बेर ला कहाँ रहे, अभी आत हस, हई? अंते तोर डौकी राखे तिहाँ ला आत हस अभी का?" अरे वो दोस्त यार मन ला बहुत दिन बाद भेंट डारे, ओकरे बर लेट हो गे, वो नहीं तो नहीं लेट होय रहितिस। तहूँ भाई के हटा गुस्सा करत हस। हाँ, तोर बर तो बहुत बहुत दिन में कोई कोई रोज भेंट होएच रथे, अतका अतका रात ला आत हस। कहाँ काम हे तोर शादी करे, मोरे किस्मत फूटे रहिस तोरे घर मा भड़वा रोगहा घर। अरे भाई के गुस्सा मत कर, भाई के भात हेर चुपचाप, भात हेर, जा हेर के बोर ले, मैं तोर नौकर नो हंव, समझ गे? अरे जा ना भाई के हेर दे रे, तहूँ थोर थोर बर रिसात रथस, थोकेच कन तो लेट होइस, तेमा अत्ते कन कहत हस। हाँ, थोकेच कन लेट। महूँ उसने आने घर ला ओतके लेट मा हाँ तोला कइसे। अरे भाई के हटा न, जा भात हेर रे। मनई हे ना, जा चूरे तैं खुद हेर के बोर डार, छाती के हाथ ला बोर डार भड़वा। इसने करके अतके अतके रात ला आथस, कहाँ कहाँ मैं तो शादी कर पारे। मोला काल तैं मोर मइके छोड़ देबे, मैं नइ जाना, मैं नइ रहंव तोर घर। तहाँ डौका मन मस्त जानथे डौकी ला मनाए। भाई के तहूँ रिसात हस सोझे बा फलानिन, काल तोर बर साड़ी लाहूँ ही। सित्तो कहा मोर साड़ी ला। लेवा मैं हेर के लात हंव, भात हाथ वाथ ला धो के रहा। ए दे, ओही दे, फिसल के ऊपर ला दी। हाँ, इसने तो हे, डौका मन डौकी ल मस्त मनाए जानथे। अउ संगवारी हो, बाबू पीला मन दारू पी के घर मा आही ना, त ओकर डौकी मन फिक्स झगड़ा करथे बहुत ज्यादा। भड़वा रोगहा दारू ल पी के आय तोर बरल चाबा। इहाँ घर म रांधे बर साग नइ हे, अउ तोर दारू पिए पइसा हो जाथे तोर बहिनी के। पिए पइसा हो जाथे तोर बरल चाबा। असने करके मैं दुख करत हंव तोर घर म दादा, अत्ते कन दुख मैं मोरेच पे उठे रहिसे। काल मोला मोर मइके छोड़ देबे त तोर बरल चबात रहिबे त तोर घर म। काल तैं तोर मइके जाबे? चल अभी निकल। निकल गया। अभी जा, कोई जरूरत नहीं तोर। हाँ, चल दहाँ, चल दहाँ। हाँ, अभी जा ना त रे, अभी चल निकल रे, अभी निकल रे। बस, ईद ला चाहत हस, कब ला घर ला निकले, त आने डौकी लावां। हाँ, तोर सही कतको डौकी रे, तैं घर ला एक बार निकल, तोर सही कतको डौकी ओई दे उठा के ले हाँ घर म। काल मोला मोर मइके छोड़ दे, ओतकी ले बस, तैं मोर मइके छोड़ दे, मोर मैं तोर पाँव परत हंव। तोर घर म त पानी नहाए नइ आवां तोर का भड़वा। हाँ, कोई बात नहीं, काल तोर बिना छोड़िया, तोर ले बढ़िया तोर बहिनी हरे रे, देथे मोला खाए पिए बढ़िया हेर के मैं उल लेके आऊँ। इसने डौकी डौकन बहुत झगड़ा होथे, दारू सारू पी के आथे त तुमन ओत्ते कन पी के झन आए करा गा, बिचारी मन ला बहुत दुख होथे, थोर थार पी के आए करा, एकदम लड़बड़ लड़बड़ से तैं कोन से काम मत आए करा। बिचारी मन रांधी कूटी सब काम बूता ल बहुत दुख करथे बिचारी मन, उहू मन इंसाने च, जादा पी के बिचारी मन के मन ल मत तोड़े करा, अउ ना लिमिट म पिए करा। एक चीज ला मैं अच्छा से सीखे हंव, डौकी डौका मन झगड़ा होथे ना, त ओमन के बीच म जाना ही नहीं चाहिए। आने कोई ला का बका, मोर भैया भौजी मन झगड़ा होत रहिसे, त मैं छोड़ाए चल दे, हे छोड़ा छोड़ा कर, भैया तीन थपरा मारिस, मैं साइड हो गे। मैं कहे, भाभी, भाभी भाई के भागा जी देती, भागा तो बनेच मार दी देती, आवा मैं कहे। ता बाबू मोला कहा, जा न छोड़ाबे, जा रे टूरा, मेरा देखत हस, मैं नइ जावंव छोड़ाए, ओतके तार के तैं जा न छोड़ाए तोर बेटा ला। त बाबू का कहत, नइ जावंव बेटा, कहत हे, मारिस तो तीन थपरा दे। तहाँ बाबू भैया ल बनेच कह दिस, अइसने अइसने अड़के बाढ़ गे, तभो लड़े जाए, तोर समझदारी नइ हे रे। तहाँ अउ काय, बाबू भैया के दुश्मनी हो गे हे, 2-3 दिन हो गे। अउ भैया भौजी एके ठा घर म सुतत हे। त अपने तो भाई डौकी डौका के बीच म जाना ही नहीं चाहिए, छोड़ाए जहा ते मार खा, अउ जादा कुछ गोठिया दहा त दुश्मनी, अउ ओमन एकेच मिल जाही। तेकर ला ना डौकी डौका के झगड़ा म जाना ही नहीं चाहिए। बस मजा लेत रहा, मैं कहत हँव ना, मजा लेत रहा बस मोरे सही। त तुमन मजा लेना हे त अपने नेक्स्ट टाइम ना फिर आहा, देखिहा, मजा ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़।